ते गुस्सियाए हे संगवारी हो मोर से, देखत हे, मोर कोती ल देखत नहीं है। अउ आज एखर किचन शेड पुराना घर म अलग बिलग हो गए हे, हमन ह अलग कर दे हे, त एती बर हमन रांधत हन, खावत हन। ये दे अलग कर दे हे हमन ल। बने करे हन, बने करे हन। अउ एला अपन संग रखे हवय, हम दुनों झन ला अलग कर दे। एक ले दू करे हन बेटी बेटा हो, दू ले एदे तीन कर दे। अब इनका ठेका थोरे ले हन, अपन रांधा खावा, हमला झन देवा कहत हन। एला भर पोसबो एला। एला बैठा के खवाबो, देबो, इनका ठेका नहीं ले हो दुनों झन के। अपन कमावा अउ खावा। आज के थंबनेल भाई। अम्मा हम लोग काबर अलग कर दे जैसे रहे। एला थंबनेल के पर हे देखत हे। हाँ। ऊपर ला, ऊपर ला। काम चलत हवय। तो ज्यादा नहीं चघ सके ना, हाँ। तो अपन इहे ला अपन रांधा खावा के हे, हाँ। हाँ। अब बाद में धीरे धीरे सूते बर ऊपर चघे करही। हाँ। एला नीचे में नहीं राखो, नहीं राखो, एला राखो, एला, एला, एला। जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी हो गए सुबह के टाइम, कितना बज गए हे? 9:32 हो गए हे भाई, है ना। तो मामा अभी जस्ट आइस हे, कल पुष्पा देखे गे रिहिस हे, हाँ, है ना। तो ओही डहर रहिस हे। वो पूरा आगे हुए। आवाज होइला। ठाक ठीक के आवाज आथे, पता नहीं मोर आवाज ह कतका पन आथे, तेन मैं नहीं जाना। एती बर मैं खाना पीना बनावत हूँ, गट गोभी अउ आलू के सब्जी अउ चाय बनाए हवे दे अभी जस्ट। अम्मा ल दे देथों चाय रोटी, रोटी रात कन के बचे हवे, तो चाय रोटी खाही। अउ सब जितना भी जरूरत के सामान है ना, आज काबर के किचन अउ परछी होही, तो जितना भी हमर जरूरत के सामान है ना रांधे खाए के, सब ला हमन दे मिल जाए। तो सब ला ले आए नहीं करा। अउ चला फिर चाय पानी पीही अम्मा ह। नाश्ता भी मंगवाइस पापा, समोसा, आलू गुंडा। चलो फिर बाद में मिलते हैं आप मन से नाश्ता पानी करे के बाद। नाश्ता पानी हो गया अउ सब्जी अउ रोटी बस बनाए हव, अभी चावल नहीं बनाए हव, बाद में बनाहूँ, है ना, काबर के पापा रोटी खाही अउ रोटी लेके ही जाही स्कूल, तेखर लिए। अउ एती बर मस्त नहाए बर बना दिए पापा धूप में बाड़ी में, टाइल्स ला चार ठो लाके ना, ईंटा नीचे में रख के ना, रख दिए टाइल्स ला, एमे टब पापा नहाइस हवय। अब बाकी सब कोई कोई नहाही ना, तो एमे मस्त नहाही अउ पानी में ऐसा ही जाही जैसे। अउ एमे नहावत रहिस ना, कल महू नहा रहे कर बाड़ी करे रे, एगो करा ईंटा उटा रखे, तो पानी पूरा एती बर भर जावत रहिस, अच्छा से नहीं जावत रहिस। तो आज ओकरा मस्त बना दिए नहाए के, एक नंबर बन गए हेवा। तो आज वही करा सब नहाही मस्त बैठ के। बाद में फिर ना ओमे ला ना टंकी बनवाही एक ठो, टंकी बनवा के फिर मस्त प्लास्टर वगैरह करवाही ना, तो हाँ अच्छा बन जाही। कहाँ जाथस गबरू? कहाँ जाथस? हाँ, तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से संगवारी हो। अउ एती बर देख सकत हो गेंदा फूल ह कितना सुंदर मस्त खिले हे। अउ वो आज हवय 16 तारीख, है ना, 16 दिसंबर, तो आज मोर बेटा ल 4 महीना हो गए। तो संगवारी, अभी नहा धो के मैं आ गए हूँ ऊपर में। कुछ नहीं लगाए हूँ, मुँह कैसे दिखत हे एकदम। हाथ पैर में बस बॉडी लोशन लगाए हूँ, मुँह में भी मॉइस्चराइजर वगैरह कुछ नहीं लगाए हूँ। टिकली उकली सब सामान एती तेती हो गए हवय, पूरा छिदिर बिदिर, कुछ मिलत नहीं, समझ भी नहीं आत हे। ऊपर में टांग दे हो ना टिकली विकली सब ला, सिंदूर मन ला, त नहीं मिलत हे। अलमारी भी खाली करे, बाहर निकालना रहिस त, अउ फिर नहीं खाली करते हो तो पूरा सब रद रद ले गिर जातिस, तेखर ले। तो ना कंबल लाइस पापा दो ठो नया नया, तो एक ठो कंबल मैं लिया हूँ, नया वाला होती है, रखाए तेन वाले ला, एक ठो ला भेजवाइस हे दीदी मन बिलासपुर, है ना। तो वही खाली करे तो कंबल वाले मन सब सामान ला, मतलब ज्वेलरी मन ला अउ मेकअप के सामान मन ला ना, सब ला भर के ना मैं ह ऊपर में छज्जा ऊपर टांग दिया हूँ। अउ बेड ला खाली करे हन, तो लहंगा वहंगा सब ला ऊपर में टांग दिया। बाद में ना टाइल्स के पूरा काम हो जाही, ओकर बाद जब जाबो ना, तो सब ला फिर जमाए ल पड़ही मोला। साड़ी वाड़ी सब ला पूरा दोनों अलमारी मोर जमाए ल पड़ही, बहुत काम है मोर पास तो। अब एती बर एदे हमन के गद्दा उद्दा मन रखाए हवय, ओढ़े दसाए सब के ऊपर में ले आए हन, काबर के नीचे में रहते तो धुर्रा धुर्रा मन अउ गंदा हो जाथे। चैती बाटू सोथे। एकरो कपड़ा मन ले दे बास्केट ला ऊपर ले आए हवन, काबर के एकरो कपड़ा में धुर्रा उर्रा हो जातिस तो। तो आज किचन अउ परछी म लगत हे, दोनों कमरा में लग गे, है ना। अउ का बोलथे, साइड साइड दोनों कमरा के बचे हे, तो साइड साइड ला फिर कल करही। आज अगर किचन अउ परछी दोनों कंप्लीट हो जाही त, अउ नहीं होही त फिर बच जाही कहूँ परछी ह, त परछी ला फिर करही अउ साइड साइड ला भी करही। ओखर बाद फिर जितना भी साइड साइड में छज्जा निकलवाए हन ना पूरा बाहर के, ओमन ला भी थोड़ा छाबे उबे ला पड़ही, टूट टूट गे हे तो। अंगना के दुआरी के थोड़ा पूरा उहाँ तक ले लेके भी टाइल्स लगही। बहुत काम हे अभी, बहुत फिर पोताई उताई के काम होही, काम हे, काम हे अभी। तो चलो फिर अब बाद में मिलथन। खाना भी नहीं खाए मैं, खाहूँ थोड़ा देर के बाद। का खाए रहेंव मैं? हाँ, आलू गुंडा अउ समोसा खाए रहेंव ना, तभी मोर भूख नहीं लगत हवय, तभी नहीं खाए हँव। तुँहर मामा आ जाही लंच करे, तो फिर सब एके झन एके संग खाबो, है ना। अम्मा वो भी नहीं खाए, अभी नहाइस हे उहाँ। अउ आज मैं नहीं नहाए हँव, आज बस हाथ मुँह धोए हँव। आज मोर बाटू नहाइस हवय। आज धूप करिस ना, तेला नहाइस, 2 दिन में नहाए हवय। कल मैं नहाए रहेंव, अब कल मैं नहाहूँ, त ये नहीं नहावय। ऐसे नहाथन हमन ह। अभी मौसम ठीक रहिस त रोज रोज नहीं नहात रहेन ना, 2-3 दिन के ऐसे आड़ में नहात रहेन, है ना। अउ आज धूप बढ़िया रहिस हवय ना, त आज नहा देन। आज हमन ह ना ऊपर वाले रूम में ही सोए रहेन। अब 2-3 दिन तक ऊपर वाले रूम में ही सोबो। हमर रूम के अच्छा से मतलब पूरा सेट हो जाही, साइड साइड में भी लग जाही, पूरा कंप्लीट हो जाही, त फिर नीचे जाबो हमन ह। अभी नहीं जाथन नीचे, ए मेर सुतबो ऊपरे म। ऊपर रूम के साफ सफाई होही। ऐसे ऊपर रूम म मोला सबले बेस्ट लगथे भाई, पोताई उताई मस्त देखे, कलर वलर अच्छा लगथे। एम तो पहले टाइल्स लगे रहिस हवय, हाँ, त ऊपर रूम अच्छा लगथे। पहले जब शादी होके आए रहेन ना, तो ऊपर ही रूम म रहत रहेन, ओकर बाद फिर नीचे चल दिए रहेन। अब नीचे खाली हो गइस, कोई नहीं रहिस हवय, है ना। दीदी मन बिलासपुर चल दे रहिस हे, दीदी रहिस हे, दीदी रहिस हे, भैया गिस, ओकर बाद बहुत दिन बाद दीदी गिस हवय। हाँ, तो नीचे रूम भी खाली रहिस हे। दीदी ह तो अम्मा वाले रूम म सुतत रहिस हे, अम्मा पापा मन साथ। तो एक ठो रूम खाली रहिस हे, तो मैं अउ तुँहर मामा फिर नीचे वाले रूम म शिफ्ट हो गए रहेन। तब नीचे वाले अब अच्छा लगथे, अब ऊपर में इतना अच्छा नहीं लगे, है ना। तो चला फिर ओमन आही त फिर खाना वाना खाबो संगवारी हो, अउ बाद में मिलबो आप मन से।